घनी है ना बिसा के खाथन संगवारी हो, हमर मम्मी घर हे तो लेके आए हन तो खबो नहीं संगवारी। अब बहुत ज्यादा मीठा आम हे दे, बड़े बड़े आम हे। एकदम लालच, एकदम लालच, मतलब लइका मन ले ज्यादा एकर लालच हे संगवारी हो। ऐसे तो जेला देखे ले भी खाहूं कहिके ना लकर लकर। संगवारी हो, हमर न्यू वीडियो में आप मन के स्वागत हे और जय जोहार। मैं आए हूँ आज हमर ससुर घर आमा ले बर। ये आमा ल पकाए रहिन हे संगवारी हो, तो ओकर सेती आए हूँ ले बर। ए बारी दहाए ओकर। अउ आज तो असुदा नहीं है संगवारी हो, हो सकथे टाइम रही के ले ओकर जगह जाके मैं वीडियो ब्लॉग बनाहूँ लास्ट। अउ आमा दिखत हे संगवारी हो, दे आमा, ये आमा हरे, ओला ले आए हूँ। अउ काकर काकर हाँ आमा पाकत हे संगवारी हो, बताहू। मैं तो आए हूँ, हमर घर नहीं आमा संगवारी हो। ए ओकर बारी ये, सब आमा ला टोर डारिन ये मन ह। अउ काय बताहूँ जी तुमन ला, मया दुलार बनाहू अउ सपोर्ट करहू। अभी दिखत होही आमा ह संगवारी हो, ये आमा ले सब ला टोरिस हे, गोटेक गोटेक बाँचे हे। तो ओकर बाद में फिर का कथे, हमन ला बला रहिस हे या ये का कथे, आमा लेके जहू कहिके, तो हमन आए रहेन हमर बड़े बाबू सन में। अब आमा लेबो, घर जाबो अभी। तो घर में जाके हो सकथे देखाबो संगवारी हो तुमन ला वीडियो में आमा ला। ये देखो संगवारी हो, हमर मम्मी घर जा रहिस अभी, मतलब शाम के, अउ ये दे आमा लेके आइस ऐसे। बहुत बड़े बड़े आमा हे संगवारी हो, अउ अतकी असन लेके आइस हे संगवारी हो यार। बाकी ला बेच दे रहिस। अभी राखे रहिस हे, मतलब अतकी अकन। अउ काकर घर इसने बड़े बड़े वाला आमा हे तो बताओ संगवारी हो कमेंट करके। अउ ये पक्का वाला हे। ये आमा ला के रुपये किलो में बेचे रहिस बता? हाँ। 20 रुपया में। अतना बड़ बड़ ला जी। हाँ। अउ खड़ियार में, मतलब टाउन में जाथे ता लेके आथे ता तो 100 रुपया, 60 रुपया, 50 रुपया किलो, है ना? हाँ, 20 रुपया बेचे रहिस। बहुत बड़े बड़े। कोचिया मन ला। हमन छत पर में फेर आगे संगवारी हो वीडियो बनाए बर। अउ ये दे मैं आमा भी लेके आए हूँ संगवारी हो, खाहूँ कहिके, बहुत ज्यादा मीठा हे। अब सांझ भी हो गए संगवारी हो, आज हमर मम्मी घर गे रहिस तेकर सेती आज एडजस्ट करहू, काबर कि बहुत ज्यादा अंधियार हो गिसे। अब वीडियो बनात हन बहुत टाइम। हाँ, मैं आमा ला खाहूँ कहिके आए हूँ संगवारी हो, लेकिन अभी वीडियो बनात हूँ तो नहीं खाऊँ, काबर कि बहुत ज्यादा मीठा में, अउ बाद में खाहूँ। अउ अभी छत ऊपर में आए हन। आज बहुत ज्यादा गरमत हे संगवारी हो, मौसम भी आज खराब हे, पता नहीं आंधी लेकिन आ सकथे आज, वैसे लागत हे मौसम हा। अउ हमन छत ऊपर में अच्छा लगथे कहिके आए हन संगवारी हो, ओदे में खटिया निकाले जात हूँ, काबर कि बैठबो उहाँ। संगवारी हो, आज एडजस्ट कर लूहू जी, अंधियार हो गिसे। अउ मैं ह जा रहे हूँ हमर ससुराल आमा लाने बर। अउ आज ले बहुत ज्यादा टाइम हो गया, अउ लेट से भी जा रहे हूँ। ए डेली मोला परेशान करे कि आमा लेके आ, आमा लेके आ कहिके, उसने उसने जा रहे हूँ, शाम के जा रहे हूँ, तो आज ले थोड़ा अंधियार हो गए। अउ भारी ललचही ने, देखो ना संगवारी हो, ये दे काय कथे आमा ला कैसे खाए बर धर लिस ना रे। अब्बड़ लालच हे, देखा दे ना संगवारी मन ला। देखो संगवारी हो, हमर घर नहीं है ना, बिसा के खाथन संगवारी हो, हमर मम्मी घर हे तो लेके आए हन तो खबो नहीं संगवारी। अब बहुत ज्यादा मीठा आम हे दे, बड़े बड़े आम हे। एकदम लालच, एकदम लालच, मतलब लइका मन ले ज्यादा एकर लालच हे संगवारी हो। ऐसे तो जेला देखे ले भी खाहूं कहिके ना लकर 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 होथे, कैसे इसने करथे तो कोन जानी। दू ठा लइका हो गए ने, 5 साल बाद एकर लइका अतकी बड़ हो जाही, अपन अतकी बड़, तिहा ले मतलब जेला भी ले खाना अच्छे कहाथे। 5 मिनट अभी वीडियो बनात ले रुक जाती तो काय होती संगवारी हो। देख, एक ठो आमा ल धर के आ गया, एला खही ना अड़का भल्ला, एला खही ना तो भात नहीं खाए नहीं है, खाबे? हैं? हाँ। नहीं खाए, नहीं खाए। ऐसे संगवारी हो। अब काली कोई संगवारी मन कर रहिन, एक झन भाई कमेंट कर रहिस हे, पता है काय कहत रहिस हे? फेयर लवली लगा के चमकथे भौजिया कहत रहिस हे। तो बता दे, फेयर लवली लगाथस के काय लगाथस? मैं तो फेयर लवली नहीं लगाऊं। तो कैमरा ल देख के बता ना का फिर। त मैं तो फेयर लवली नहीं लगाऊं भैया, मैं तो पॉन्ड्स क्रीम लगाता हूँ। फेयर लवली पता नहीं, मोला एलर्जी है फेयर लवली से। हाँ, ऐसे संगवारी हो, ये ह थोड़ा से ओतका ज्यादा मेकअप सेकअप नहीं करे, घर में सामान हे त ले वो कभी कभार लगा लेथे। मैं काली मजाक में बोले रहे हूँ ना असोदा, हैं? हाँ। तो फेयर लवली यूज नहीं करे हा, पॉन्ड्स पाउडर कभू कभू करही, एक ठो एक महीना घलुक पुर जाथे ओला। खाली खाए के बर परेशानी करथे ये दे, बहुत ज्यादा परेशानी करथे खाए के। अउ आज एडजस्ट करहू संगवारी हो, काबर के बहुत शाम हो गे जी, अउ अंधियार हो गे। अउ जिसने मया दुलार देत हो, उसने दुहू संगवारी हो, लाइक कमेंट करहू जी। अउ आप मन बर बनात हन हमन वीडियो ला। अउ छत में चघे हन जी, अउ बाकी मन छत में चघे हे ना, ते मन हमन ला देख देख के हंसत हे कि ये मन ह वीडियो बनात हे कहिके। तो हमन बनात हन जी अपन शौक में। ए दे एकर आमा अभी नहीं सिराए हे। कतका बेर सिराबे रे? बहुत बड़े, मतलब, खाहूँ तभे तो खतम होही। अब भात खाबे तब कैसे करबे? खाहूँ ना भात भी। भात घलुक खाहूँ कथे, आमा ल घलुक खात हे, आधा किलो के। मैं आमा ल खात हों संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। अउ मोला ललचही नहीं कहात रहिस संगवारी हो, काबर कि नहीं हो, मोर घर में लेके आए हे त खात हों ना भाई, मैं दूसरा ल मांग के तो नहीं खात हों, काबर कि हमर घर में लाने हे कहिके खात हन। अउ अच्छा भी लगथे संगवारी हो, नहीं है तो मतलब खतिस टाइप के। अउ अपन ह तो हमन ले ज़्यादा खाथे संगवारी हो, मोला कहाथे, काबर कि अपन ह कैसे कहे, मैं तो कुछ भी नहीं खाऊँ, ओकर सेती खाथों, मतलब खइला ऐसे कथे, लइका मन कस खाथे, बेच के ही तहान खई मंगा खाथे संगवारी हो, मोला कहाथे, ललचही नहीं कहिथे, मोर ले ज़्यादा वो हरे। अउ तो खथस ना, कुछ भी होय खथस ना, मैं तो नहीं एला ओला मंगा, ये कर वो कर नहीं कहूँ ना, जो आँखी में दिख जाथे ओला खथों ना। हैं? बहुत ज़्यादा मीठा हे आमा संगवारी हो, कौन कौन खाहू तो कमेंट करके बताहू। अउ नहीं खाहू तो घलो कमेंट करके बताहू। अउ कमेंट करहू तो पहुँचा दिही यशोदा। हाँ, मैं पहुँचाहूँ, पार्सल कर दूँ संगवारी हो, तो हमन के एड्रेस भी मतलब भेज दूँ, मैसेज कर दे रहू। पार्सल करे ले मतलब भेज दिही। हाँ। न गा? ओकर मन के एड्रेस रही तो पार्सल वाला लेके जाही। हाँ ना, नहीं तो नहीं जाए। कैसे कथा? ये दे संगवारी हो, पूरा देखो, एकर गोही बहुत ज़्यादा छोटे हे, पूरा एक नंबर हे आमा ह संगवारी हो। बार बार कहत हन संगवारी हो, आज थोरकुन एडजस्ट करहू, काबर अंधियार हो गे हे अउ हड़बड़ी में हमन वीडियो बनात हन, तो एडजस्ट कर लूहू जी आज ना यशोदा। हाँ। हैं? हाँ, कर लूँ नहीं, करना पड़ही संगवारी मन ला। अब बताहू आज के हमर वीडियो कैसे लागी? तो आज तो कोई टॉपिक सोचे भी नहीं रहेन हमन, हाँ, हड़बड़ी में बनात हन मतलब ना। हाँ, पूरा सांझ हो गया आज के। अउ एक ठो वीडियो बनाए बर कम से कम हमन ला बहुत मेहनत लागथे, हैं? हाँ, 2 घंटा, 3 घंटा मतलब तो 2-3 घंटा, हाँ, 2-3 घंटा टाइम दे लागथे संगवारी हो। एला आधा घंटा में बनात हन मतलब। हाँ, तो एडजस्ट करहू जी, समझहू हमरो मन के स्थिति ला, एती ओती हो जाथन भाई। तो आज के वीडियो बा आज के वीडियो अतनी संगवारी हो, मया दुलार जिसने करथो पहले तिसने करहू, लाइक कमेंट भी करहू संगवारी हो। बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग में फिर से मिलबो काली।